ई जे बोली हथिन जे अच्छा लगित हो, अच्छा लगित है चाची, खाली ऐसे से ई शिव चर्चा से बढ़ के मगही चौपाल चर्चा है। ई कौची है? ये अच्छा लगित हो कि ना लगित हो? अच्छा है ना? तो एक बार जोरदार जोरदार ताली बजा दे तब ना पेटवा भर जाए जी। हमने के पैसा के कोई जरूरत ना हो, कोई पैसा के जरूरत नहीं, खाली ताली बजा दिलू ना तो हमनी सबके पेट भर जेतो। जितने जोर से ताली बजैला उतने पेटवा भर जाए। तो एक बार हम कहबै कि एक बार जरा भाव से या जोर से ताली बजा दे। हाँ, एक बार जोर से, जोर से। ला वो टीम तो भारी हो गल थी, यही टीम हल्का हो गल थी ना। एगो कहावत है ना कि काली मुर्गी उजली हो गल, आज जे ताली ना बजल थी उनका हाथ में कौची खुजली हो गल, तो खुजली भगावा, जोर से ताली बजा दो। एक बार, एक बार सब मिलकर ताली बजा दो जोर से। हाँ, चल अब हो गए मिला जुला के सब सही है। काहे कि बड़ी मेला घूमला हुए जी तो ढेर के भूखो लगल होते, खाली पनिया पर दिन कट गेलो ना, खा लेलो नीम के पकौड़ी चटनी अचार। ए सर। चल बहुत बढ़िया। एगो बात है कि ई जो मगही वो कविता का में हमने सब जो बात हो रहे अभी तक, देखा ना। ई साफ साफ बात है, ये हमने सबके जन्म से ही सिखावल जाए बतवा। लेकिन अभी का कर, अभी हमने सबके सर जी बता रहे थे, बार बार चिल्ला चिल्ला के बोली थथिन कि जब जन्म से ही मगही सिखावा तो फिर मैट्रिक इंटर कर जा हूँ तब मगही छोड़ दे का है ना। लेकिन अब यहाँ देखा एगो गीत हो, थोड़ा सा भैया तुम सपोर्ट कर दे मुँह है ना। जैसे जब शादी ब्याह होवा है ना तो का कहथिन, वो कौन गीत है, हिंदी में है कि उर्दू में है कि फारसी में है कि संस्कृत में है ना, कि कहवा के पियर माटी, कहवा के पियर माटी, कहा के कुदाल है, कहवा के पियर माटी, कहा के कुदाल है, कहवा के साथ सुहागिन मिट्टी को रे जाए, कहवा के साथ सुहागिन। फिर से चले अभी बतावा ये मगही में है कि हिंदी में है? तो ये हवा पूरा गीत जो हो ना शादी ब्याह वाला सब मगहिए में हो। आ जैसे ही जब लड़कवा आ जाए दरवाजवा पर तो कौन गीत गावा हूँ कि चलने के चलल दुल्हा सुप के फटकारल है। अब यहाँ तो सब बात मगहिए में गाता हूँ। जितना गीत है शादी ब्याह से लेकर के सब है, सभे गीत हो मगहिए में। बेटा बेटी के ब्याह हो गल मगहिए में, मगहिए गीत गैला के बाद। आ इतना बड़ा बिहार के सबसे बढ़िया पवित्र पर्व है चाची, झोलवा बाद में खोलिए ना, झोलवा में से बढ़िया चीज है। जब छठ के गीत गावा हो तो का गावा हो, वो कौन भाषा में है? वो है मगही में है, मगही में है कि नहीं है ना, कि मारे बौरे सुगवा धनुष से वही पर सुगा मार राय, मगही में है कि नहीं? तो देखा अभी अभी मंच से हमने सबके बीच में बढ़िया बढ़िया बात हो कि मगही ई जो लड़ाई हमने लड़ रही है, ई खाली हम अपने यही सब 10 से 15 लोग के लड़ाई न लड़ रही है। आजकल तो मगही में जिनकर बाल बच्चा अगर इंटर बीए कर गए तो उनका उनका बेटा बेटी की नौकरी बड़ा जल्दी लग जतो, काहे कि सब सीटवे खाली है जी, है ना, सब सीटवे खाली है। अब भाई और बाकी जनरल विषय में खूब परीक्षा देते रहे, देखो कितना कैंसिल में हो जाता है। तो ई हम यही कहम कि अपन अपन घरे जा करके जे लोग आयल हथिन अपन बाल बच्चा के कहूँ, ज्यादा समझ में ना आवी तो गूगल में तो सर्च कर कि मगही के बात कहाँ तक है, मगही के का इतिहास है, एकरा बारे में सबके पास बड़का बड़का मोबाइल घरवा में हो तो ई मोबाइलवा से सर्च करना हो तो पता लग जतो कि मगही हमने कितना लोग बोला है। तो ई विषय ई मगही के घर घर तक चर्चा करे के जरूरत है। और अब की आई अपन बाल बच्चा के सबके सिखाओ मगही बोलेला। मगही में इतना मिठास है ना जी, लगे कि एक बाल्टी खाली ओकरा में रस हो, है ना, एक बाल्टी रस हो। वो कहलन ना कि ये जी एकदम चुपचाप हो ना तो बड़ी नीक लग हो। तो हनी सब जो एने ओने खड़ा है ना तो हमने के बड़ी नीक लगी हो। आ जाओ नजदीक में आ जाओ ना, इधर थोड़ा सर जाओ ना। आप लोग जितना जल्दी नजदीक में आबू ना, उतने हमने के लगता कि आप करेजा शांत हो गए। हाँ, तो बात है कि हाँ 2 लाइन बात है कि मगही बोलिया में हमारा, मगही बोले में हमरा बड़ा आस लगे, मगही बोले में हमरा बड़ा आस लगे। क्या बात है, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे, मगही बोलिया में हमरा बड़ मिठास लगे। एने से तो मिठास लगता हो, लेकिन एने से मिठाई न लगी तो, मिठाई एने से न लगी तो। सबके झोला में हो तो बुंदिया फड़ी ना आ मुकुरदाना। तो एक बार जोर से ताली बजा हुआ एगो बात कह दिलो। चले लाइन लास्ट में है ना कि सुना हो भैया, सुना हो बहनी, सुना नौजवान, सुना हो भैया, सुना हो बहनी, सुना नौजवान, हमनी अच्छा अच्छा काम कर बन के इंसान, हमनी अच्छा अच्छा काम कर बन के इंसान। सुना हो भैया, सुना हो बहनी, सुना नौजवान, सुना हो भैया, सुना हो बहनी, सुना नौजवान। आ इनकरे जैसन काम कर देखू, बैठा ना तू, बैठा तो बड़ा अच्छा लगा हो। ई बैठा तू ना तो बड़ी अच्छा लगा हो, बैठा बैठा। हाँ, तो ई हो हमनी के मगही के मिठास है ना कि हमनी अच्छा अच्छा काम कर रखे इंसान, हमनी अच्छा अच्छा काम कर रखे इंसान। तो इस ई मंच से हम यही कहल चाही थी कि जैसे गांव गांव में शिव चर्चा कर रहा हो और वैसे ही मगही के भी चर्चा करूँ और अपन मातृभाषा जो है, हाँ वही जे आ सब बात तो मगहिए में कर रहा हूँ, मगहिए में सब कहूँ, खाली अपन घरे बाल बच्चा के सबके समझावे के जरूरत है। और अब की और हिंदी से ज्यादा कहूँ कि जब जैसी भाषा के नाम आवे न है, अब मास्टर साहब जैसे सर्वे करे जातिन तो पहला ही कह दिया कि ए सर, हमरा से सब कलम्मा के बारे में पूछ लिया है ना, तो ओकरा में तो पूछता थी तो बता दिया कि हम मगही बोले ही। जैसे ही बोल दिलू मगही ना तो कॉलम भर गलो। अब की जैसी गिनती होते तो हमर भाषा के सबसे ज्यादा जैसे संख्या आ जेती ना, तो हमरो संविधान में संविधान से राजकीय सूची के दर्जा मिल जते, तो फिर हमनी के मान सम्मान बढ़ जेतो और आगे बढ़ जमू। ला ना चेंज। तो यही के साथ हम अपन बात के हम यहीं पर विराम करबै।